पंचम श्रेणी पिला माने आज भिडियो में आलोचना करबा तुमर गणित धारा बहिर पाठ 21 तथ्य उपस्थापना विषय वस्तु आलोचना करबा। तो पिला देखो विद्यालय मंत्रिमंडल सदस्य माने प्रत्येक विभाग रे की काम हेबो तार तालिका तैयारी करथिले। प्रत्येक विभाग से माने तैयारी करिथिबा तालिका को श्रेणी टांगी देले। एडा को विभाग ना स्वास्थ्य और परिमल विभाग, एडा शिक्षा विभाग, खाद्य बगीचा विभाग, क्रीड़ा और सांस्कृतिक विभाग, मीना विभाग। तो एमती तालिका रे कौन कले ना ए तालिका गुड़ा को श्रेणी रे टांगी देले। तापर देखो प्रश्न कौन दिया है, पूर्व पृष्ठ रे दिया जाइथिबा तालिका गुड़ी को देखि तळ प्रश्न मानकर उत्तर लेखछ। क नंबर प्रश्न दिया है, विद्यालय मंत्रिमंडल रे केतोटी विभाग अछि? केतोटी विभाग अछि गणित पा 1 2 3 4 5। तेठी लिखि दबो 5टी विभाग अछि। विद्यालय मंत्रिमंडल रे केतोटी विभाग अछि ना 5टी विभाग अछि। लिखि दबो विद्यालय मंत्रिमंडल रे 5टी विभाग अछि। सेगुड़ी को कौन कौन? सेगुड़ी को कौन कौन? यथा मुझे उत्तर लिखि दउचे। क नंबर रो उत्तर लिखिबो विद्यालय विद्यालय मंत्रिमंडल रे 5टी विभाग अछि। 5टी विभाग अछि। यथा केउ सब विभाग अछि पिले? स्वास्थ्य परिमल विभाग, एठी लिखि दबो स्वास्थ्य ओ परिमल विभाग। आउ कौन अछि देखिबा? खाद्य और बगीचा विभाग, एठी लिखिबो खाद्य कमा व्यवहार करिबो, लिखिबो खाद्य ओ बगीचा विभाग कमा व्यवहार करिबो। पुणी तापरे शिक्षा विभाग, एठी लिखि दबो शिक्षा विभाग पुणी कमा व्यवहार करिबो। क्रीड़ा और सांस्कृतिक विभाग, लिखि दबो क्रीड़ा ओ सांस्कृतिक विभाग। आउ कौन अछि? आउरी अछि मीना विभाग, एठी लिखि दबो मीना विभाग। बुझेला? तापरे ख नंबर देखो प्रश्न दिया है, प्रत्येक विभागर कार्य संख्या निर्णय करिबा लागि तुमे टाली चिन्ह व्यवहार कर सारणी प्रस्तुत करो। अच्छा सारणी प्रस्तुत करिवो। एठी थबो कार्य आओ टाली चिन्ह। टाली चिन्ह व्यवहार करिवो। तो कार्य कौन कौन अछि पिले? कार्य अछि स्वास्थ्य और परिमल विभाग, लिखि दबो कार्य और स्वास्थ्य कार्य होची कौन ना स्वास्थ्य और परिमल विभाग। परिमल विभाग तमे 3 जण रखिबो, 3 जण को नहीं गठित। तो टाली चिन्ह केमिति लिखिबो? एमिति दबो 3। तापरे शिक्षा विभाग, शिक्षा विभाग पाई कार्य संख्या निर्णय टाली चिन्ह 2टी दबो। तापरे कौन अछि? खाद्य बगीचा विभाग, लिखि दबो खाद्य ओ
बगीचा विभाग पाई 4 जण टाली चिन्ह दब तापरे क्रीड़ा और सांस्कृतिक एमती लिखिदब क्रीड़ा और सांस्कृतिक विभाग पाई 3 आउ गोटे लिखिदब क्रीड़ा सांस्कृतिक विभाग तले लिखिदब मीना विभाग पाई केतोटी 1 2 3 4 5 बुझेला एमती टाली चिन्ह व्यवहार करके लिखिबो तापरे नंबर ग रे प्रश्न दिएछि केउ विभाग केतोटी लेखाए कार्य करिबा पई तालिका करिसेंती तो उत्तर लिखिबो देखिदबो हमें एठी देखो स्वास्थ्य विभाग पाई स्वास्थ्य परिमल विभाग 1 2 3 4 5 6 6टी एठी लिखिबो स्वास्थ्य परिमल विभाग लिखिदबा उत्तर मु एठी लिखि दउची ग नंबर रो उत्तर केउ विभाग पाई केतोटी देखिबा हमें तो स्वास्थ्य परिमल विभाग पाई 6टी एठी लिखि दबो स्वास्थ्य ओ परिमल विभाग 6टी तापरे कोन अछि तापरे अछि शिक्षा विभाग रो केतोटी अछि देखि दियो 1 2 3 4 5 6 7 एठी लिखि दबो शिक्षा विभाग समान समान 7टी तापरे खाद्य बगीचा विभाग खाद्य ओ बगीचा विभाग केतोटी अछि देखि दबो हमें 1 2 3 4 5 खाद्य ओ बगीचा विभाग 5टी एठी लिखिबो 5टी तापरे कोन अछि देखि दबो क्रीड़ा और सांस्कृतिक विभाग लिखिदबो क्रीड़ा ओ सांस्कृतिक विभाग केतोटी अछि देखिबा 1 2 3टी एठी लिखिबो 3टी तापरे कोन अछि मीना विभाग केतोटी 1 2 3 4 एठी लिखिदबो 4टी बुझियला तापरे नंबर घ केउ विभाग सबुठारु अधिक संख्यक कार्यर तालिका करिसेंती केउ विभाग शिक्षा विभाग तो एठी लिखिदबो शिक्षा विभाग तापरे प्रत्येक विभाग रे आउ केउ केउ काम करा जाई परिबो ताहार तालिका तयारी करो प्रत्येक विभाग रे आउ को सब काम करा जाई परिबो देखो एठी मु लिखि दउची त माने देखि कि लिखि नबो हम देखि दबा को विभाग रे को सब काम अछि तो देखो नख स्वास्थ्य परिमल विभाग रे अछि नख दांत सफा तदारख करिबा बगीचा सफा रखिबा विद्यालय हता सफा रखिबा कंपोस्ट खात तयारी करिबा श्रेणी झाड़ू करिबा श्रेणी रे मैला कुंडर व्यवहार करिबा आउ सब काम कोन हबो ना विद्यालय हतारे ब्लीचिंग पाउडर बा फिनाइल पकेइबा एठी लिखि दबो कोन सब हबो विद्यालय रे आउ कोन सब करि परिबा विद्यालय रे ब्लीचिंग पाउडर बा विद्यालय हतारे
ବ୍ଲିଚିଂ ପାଉଡର ବା ଫିନାଇଲ ପକେଇବା ନାଇଁ କି। ଆଉ କଣ ସବୁ କରିପାରିବା, ପିଲାମାନଙ୍କୁ ରୋଗ ପ୍ରତିଷେଧକ ଟୀକା ବା ଔଷଧ ପ୍ରଦାନ କରିବା, ଲେଖିଦବ ପିଲାମାନଙ୍କୁ ରୋଗ ପ୍ରତିଷେଧକ ଟୀକା ବା ଔଷଧ ପ୍ରଦାନ କରିବା। ଶିକ୍ଷା ବିଭାଗରେ ଆମେ କଣ ସବୁ କରିପାରିବା, କଣ ସବୁ ଅଛି, ପିଲାଙ୍କ ଉପସ୍ଥାନ ନେବା, ଖାତା ସଂଗ୍ରହ କରିବା, ଖାତା ବାଣ୍ଟିବା, ଲାଇବ୍ରେରୀ ବହିକୁ ସଜାଡ଼ି ରଖିବା, ପିଲା କରିଥିବା ଚିତ୍ରକୁ ଶ୍ରେଣୀରେ ଟାଙ୍ଗିବା, ଶିକ୍ଷଣ ସାମଗ୍ରୀକୁ ସଜାଡ଼ି ରଖିବା, ଶ୍ରେଣୀରେ ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ରକ୍ଷା କରିବା। ତା ଛଡ଼ା ଆଉ କଣ କରିବା ନା ପିଲାମାନଙ୍କର ପୋଷାକ ପତ୍ର ପରିଚ୍ଛନ୍ନ ରଖିବା ପାଇଁ ସଚେତନ ରହିବା। ତାପରେ ଖାଦ୍ୟ ବଗିଚା ବିଭାଗରେ କଣ ସବୁ ଅଛି, ମଧ୍ୟାହ୍ନ ଭୋଜନ ବେଳେ ଧାଡ଼ିରେ ବସେଇବା, ମଧ୍ୟାହ୍ନ ଭୋଜନ ସମୟରେ ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ରକ୍ଷା କରିବା, ବଗିଚାରେ ଫୁଲ ଗଛ ଲଗାଇବା, ପ୍ରତ୍ୟେକ ଶ୍ରେଣୀରେ ପାନୀୟ ଜଳର ବ୍ୟବସ୍ଥା କରିବା, ଫୁଲ ଗଛର ଯତ୍ନ ନେବା। ଆଉ କଣ ସବୁ କରିପାରିବା ନା ବଗିଚା ସଫା ରଖିପାରିବା। ଆଉ ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ଲେଖିବ, ବଗିଚା ସଫା ରଖିବା ବା ଆଉ କଣ ହବ ନା ମଧ୍ୟାହ୍ନ ଭୋଜନ ସୁଚାରୁ ରୂପେ ପ୍ରଦାନ କରିବା। ଏଠି ଲେଖିଦବ ମଧ୍ୟାହ୍ନ ଭୋଜନ ସୁଚାରୁ ରୂପେ ପ୍ରଦାନ କରିବା ହେଲା। ତାପରେ କ୍ରୀଡ଼ା ସାଂସ୍କୃତିକ ବିଭାଗରେ କଣ ସବୁ ଅଛି, ନାଚ ଗୀତ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆୟୋଜନ କରିବା, ବାର୍ଷିକ କ୍ରୀଡ଼ା ପ୍ରତିଯୋଗିତା କରିବା, ପ୍ରାର୍ଥନା ସଭା ପରିଚାଳନା କରିବା। ଆଉ କଣ ସବୁ କରିପାରିବା ନା ପ୍ରତ୍ୟେକ ପିଲାଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଖେଳର ପ୍ରଶିକ୍ଷଣ ଓ ଆଗ୍ରହ ସୃଷ୍ଟି କରିବା ହେଲା। ଏଠି ଲେଖିଦବ ପ୍ରତ୍ୟେକ ପିଲାଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ଖେଳର ପ୍ରଶିକ୍ଷଣ ଓ ଆଗ୍ରହ ସୃଷ୍ଟି କରିବା, ବୁଝିହେଲା। ତାପରେ ଅଛି ମୀନା ବିଭାଗରେ କଣ ସବୁ ଦିଆଯାଇଛି, ଝିଅମାନଙ୍କୁ ଘରୁ ଡାକି ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଆଣିବା, ଝିଅ ପିଲାମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ପତ୍ରିକା ତିଆରି କରିବା, ଝୋଟି ଆଙ୍କି ବିଦ୍ୟାଳୟକୁ ସଜେଇବା, ବିଶିଷ୍ଟ ମହିଳାଙ୍କ ଫଟୋ ସଂଗ୍ରହ କରିବା। ଆଉ କଣ କରିପାରିବା ନା ଝିଅମାନଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ହସ୍ତଶିଳ୍ପ କାର୍ଯ୍ୟ ଶିକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରିବା, ବିଶିଷ୍ଟ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା। ଏଠି ଲେଖିଦବ, ବୁଝିହେଲା। ତାପରେ କଣ କୁହାଯାଇଛି ଦେଖ, ପ୍ରାର୍ଥନା ସଭା ଶେଷ ହେବା ପରେ ଶିକ୍ଷା ବିଭାଗର ମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରତ୍ୟେକ ଶ୍ରେଣୀର ପିଲାମାନଙ୍କର ଉପସ୍ଥାନ ନେଲେ ପ୍ରତ୍ୟେକ ଶ୍ରେଣୀରେ ଉପସ୍ଥିତ ଥିବା ପିଲା ସଂଖ୍ୟାକୁ ସେ କିପରି ସାରଣୀରେ ଦର୍ଶାଇଲେ ତାହା ଲକ୍ଷ୍ୟ କର। ଶ୍ରେଣୀର ନାମ, ଉପସ୍ଥିତ ପିଲା ସଂଖ୍ୟା। ପ୍ରଥମ ଶ୍ରେଣୀରେ 22 ଜଣ ଥିଲେ, ଦ୍ୱିତୀୟ ଶ୍ରେଣୀରେ ଥିଲେ 18 ଜଣ, ତୃତୀୟ ଶ୍ରେଣୀରେ 23 ଜଣ, ଚତୁର୍ଥ ଶ୍ରେଣୀରେ ଥିଲେ 17 ଜଣ, ପଞ୍ଚମ ଶ୍ରେଣୀରେ 14 ଜଣ। ମୋଟ କେତେ ଜଣ? ମୋଟ ଆମେ ମିଶାଇ ଦବା। ଦେଖ 4 ସହିତ 7କୁ ମିଶାଇବା କେତେ ହବ, 7 ଆଉ 4 ମିଶିଲେ ହବ 11, 11 ସହିତ 3 କି ମିଶାଇଲେ ହବ 14, 14 ସହିତ ଯଦି ଆମେ 8କୁ ମିଶାଇବା କେତେ ହବ 22, 22 ସହିତ 2କୁ ମିଶାଇଲେ ହବ 24, ର 4 ହାତରେ ରହିଲା 2, 2 ସହିତ 1କୁ ମିଶାଇବା 3, 3 ସହିତ 1 ମିଶାଇଲେ 4,
4 सहित 2 मिसिले केते 6 6 सहित 1 7 7 सहित 2 मिसिले केते हबो कोन भूल भूल मिसई हला बोधे आउ थरे मिसेइबा 4 सहित 7 को मिसेइबा केते हबो 11 11 सहित 3 को मिसेले 14 14 सहित 8 को मिसेले केते हबो 14 और 8 22 22 सहित 2 को मिसेले 24 24 हाथ रहला 2 2 सहित 1 को मिसेले हबो 3 और 1 4 5 6 7 8 9 ହେଲା बुझेला तापर देखो लिखि दबो 94 तापर आजि दिन रे तुम विद्यालय रे केउ श्रेणी रे केते जण पिला आछंती हिसाब करो ताहाको एक सारणी रे सजाओ एमती सारणीटी तैयारी करिवो एठी लिखिबो श्रेणी रो नाम श्रेणी रो नाम एठी लिखि दबो उपस्थित पिला संख्या उपस्थित पिला संख्या ऊपर जे बेले लेखा अछि से बेले लिखिबो प्रथम श्रेणी द्वितीय श्रेणी तृतीय श्रेणी एमती लिखि दबो प्रथम श्रेणी द्वितीय श्रेणी तापरे तृतीय श्रेणी चतुर्थ श्रेणी पंचम श्रेणी एठी थबो मोट बुझेला तो उपस्थित पिला संख्या तुम मन लिखिबो सपोज मु लिखि दउची प्रथम श्रेणी रे थिले 28 जन द्वितीय श्रेणी रे थिले 30 जन तृतीय श्रेणी रे थिले 22 जन चतुर्थ श्रेणी रे थिले 26 जन पंचम श्रेणी रे थिले 35 जन तापरे मोट मोट आको मिसई की लिखि दबो 6 और 5 मिसिले केते हबो 11 11 और 2 मिसिले हबो 13 13 सहित 8 को जदि हम मिसेबा केते हबो 21 रो 1 हाथ रे रहिला 2 2 सहित 3 को मिसेले हबो 5 5 सहित 2 मिसेले हबो 7 7 और 2 मिसेले हबो 9 9 सहित 3 को मिसेले 12 12 और 2 मिसेले हबो 14 141 जन बुझियला तापरे दिने आलोचना करी मीना विभागर सदस्य माने ठीक कले जे विद्यालय झियो माने केउ काम करबाको पसंद करते नाम कहबाको कुहा गला प्रत्येकଙ୍କର पसंद कार्य को हिसाब करा जे सारणी प्रस्तुत करा गला लक्ष्य कर कामर नाम टीवी देखिबा केते जण झियो को भल लागे ना 8 जण क्रिकेट खेलिबा 17 जण झोटी पकेइबा 7 जण को भल लागे घर काम करिबा 10 जण जिनिस पत्र सजाडिबा 14 जण गीत सुनिबा को भल लागे 6 जण को अच्छा तापरे देखो प्रश्न दिया अछि पूर्व पृष्ठ रे दिया जाइथिबा सारणी को देखि तळ प्रश्न मानकर उत्तर लेख करे अछि केते जण झियोंक ठारू तथ्य संग्रह करा जाइछि आकु कोन करबा हमें मिसेई दबा केते जण देखि दबा हमें 8 सहित 7 प्रथमे 6 सहित 4 को मिसेबा 10 10 सहित 7 को मिसेले हबो 17 17 सहित 7 को मिसेले केते हबो 24 24 सहित 8 को मिसेले हबो 32 रो 2 हाथ रे रहिला 3 3 सहित 1 मिसेले हबो 4 5 6 62 जन टोटल केते 62 तो एठी लिखि दबो 62 जन तापरे केउ काम करिबाकू अधिक संख्यक झियो पसंद करिसंती केउ काम 17 जन केउ काम क्रिकेट खेलिबा एठी लिखि दबो क्रिकेट खेलिबा क्रिकेट खेलिबा बुझेला तापरे केउ काम करिबाकू सबठारु कम संख्यक झियो पसंद करिसंती केउ काम सबठारु कम गीत शुणिबा 6 जन सबठारु कम एठी लिखि दबो गीत शुणिबा बुझेला तापरे देखो सारणी रे थिबा तथ्य को लक्ष्य करी आउ केते गुरिए प्रश्न तैयारी करो
तुम श्रेणी में पढ़ुवा पिला माने साधारणतः जो कार्य करने को भल पाती एभली 5टी कार्य बाछ से कार्य करने को चाहूवा पिला मानकर संख्या गणित सारणीटी प्रस्तुत कर। हो तो आम सारणीटी प्रस्तुत करवा। लिखिदब कामर नाम ये लिखिदब केते जन झील को भल लगे केते जन झील को भल लगे। अच्छा कामर नाम लिखिदब रोषेई करिबा रोषेई करिबा केते जन को भल लगे 6 जन को। तापरे सिलाई काम करिबा तुम मन लिखिबो सिलाई काम करिबा 4 जन को भल लगे। संवाद पत्र पढ़िबा संवाद पत्र पढ़िबा 10 जन को भल लगे। तापरे चित्र आंकिबा केते जन को भल लगे 7 जन को। तापरे फुटबॉल खेलिबा खेलिबा 4 जन को भल लगे। सॉरी 4 तो हबनी एठी लिखिदब 9 जन को भल लगे सपोज। तापरे मोट लिखिदब आकु मिसई दब 9 और 7 मिसले केते हबो 16 16 सहित 4 को मिसले हबो 20 6 26 हाथ रहिला 2 और 1 3 मोट केते जन ना 36 जन बुझिला। तापरे देखो मंत्रिमंडल क्रिया सांस्कृतिक विभाग तरफ पंचम श्रेणी पिला माननकु नै नाटक अभिनय करिबा पई योजना करागला जे थाए पर उपकार। नाटकर नाम होची जे थाए पर उपकार। विषयर कथावस्तु को नै श्रेणी रे नाटक अभिनय करा जिवो केउ काम पई केते जण दायित्व नेले ताहाकु तळ सारणी रे दिया जायछि। एडा होची ड्रामा सारणी। कार्यर नाम पिला संख्या अभिनय पई 6 जण पिला बाजा बजेइबा 4 जण मंच प्रस्तुत करिबा पे 5 जण पोशाक पत्र जोगाड़ करिबा 3 जण शांति श्रृंखला रक्षा करिबा 2 जण। तापरे देखो प्रश्न दिया जायछि ऊपर दिया जायथिबा सारणी को लक्ष्य करी तळ प्रश्न गुड़िकर उत्तर लेख। करे प्रश्न दिया जायछि केउ कार्य पई केते जण पिला दायित्व नै छथि तो एठी लिखि दबो केउ कार्य पई केते जण पिला अभिनय पई एठी लिखिबो तळे मु लिखि दउछि कर आंसर अभिनय पई 6 जण कमा व्यवहार करिबो बाजा बजेइबा पई 4 जण एठी लिखिबो बाजा बजेइबा पई 4 जण कमा मंच प्रस्तुत करिबा पई करिबा पई 5 जण कमा पोशाक पत्र जोगाड़ करिबा पई पोशाक पत्र जोगाड़ करिबा पई केते जण देखि दबा टिके 3 जण तापरे कोन अछि शांति श्रृंखला रक्षा करिबा पई शांति श्रृंखला रक्षा करिबा पई 2 जण
2 ଜଣ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି। ବୁଝିଲା। ତାପରେ ଖରେ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି ମୋଟ କେତେ ଜଣ ପିଲା ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି। ଉତ୍ତର ଲେଖିବା ତା ପୂର୍ବରୁ ମିଶାଇ ଦେବା। କେତେ ଅଛି ଏଠି ମୋଟ 2 ଆଉ 3 ମିଶିଲେ ହେବ 5, 5 10, 10 ସହିତ 4 ମିଶିଲେ ହେବ 14, 6 20। ଏଠି ଲେଖିଦେବ 20 ଜଣ। 20 ଜଣ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ କାର୍ଯ୍ୟ ବା ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି। ଅଧିକ ସଂଖ୍ୟକ ପିଲା କେଉଁ କାମ ପାଇଁ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି? ସବୁଠାରୁ ଅଧିକ ପିଲା କୋଉଠି ଅଛି? 6 ମାନେ ଅଭିନୟ। ତ ଲେଖିବୁ ଅଧିକ ସଂଖ୍ୟକ ପିଲା ଅଭିନୟ ପାଇଁ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି। ଏଠି ଲେଖିଦେବ ଅଭିନୟ। ଅଭିନୟ। ତାପରେ କେଉଁ କାମ ପାଇଁ କମ୍ ସଂଖ୍ୟକ ପିଲା ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି? ଦେଖିବା ଆମେ ସବୁଠାରୁ କମ୍ ଅଛି 2 ମାନେ ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ରକ୍ଷା କରିବା। ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ରକ୍ଷା କରିବା ଏଠି ଲେଖିଦେବ ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ସବୁଠାରୁ କମ୍ ସଂଖ୍ୟକ ପିଲା ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି। ତାପରେ ସାରଣୀରେ ଦିଆଯାଇଥିବା ତଥ୍ୟକୁ ଚିତ୍ରଲେଖରେ ପ୍ରକାଶ କରାଯାଇ ପାରିବ କି? କରାଯାଇ ପାରିବ। ଏଠି ଲେଖିବ ହଁ କିପରି। କିପରି? ତ ଦେଖ এইଭଳି ଆମେ କରିପାରିବା। ବୁଝିହେଲା? এইভাবে ଆମେ କରିପାରିବା। ତାପରେ ଲକ୍ଷ୍ୟ କର ଏହି ସ୍ତମ୍ଭ ଲେଖର ଏକ ନାମ ରହିଛି। କି ନାମ? ନା ଡ୍ରାମା ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟ ବଣ୍ଟନ। ବୁଝିହେଲା? ବା ଡ୍ରାମା ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟ ବଣ୍ଟନ ସାରଣୀ। ଏଠାରେ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖର ନାମ ହେଉଛି ଡ୍ରାମା ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟ ବଣ୍ଟନ ସାରଣୀ। 5 ପ୍ରକାର କାମ ପାଇଁ ସେ 5ଟି ଅଲଗା ଅଲଗା ସ୍ତମ୍ଭ ତିଆରି କରାଯାଇଛି। ଏଟା ଗୋଟେ ସ୍ତମ୍ଭ, ଏଟା ଗୋଟେ, ଏଟା ଗୋଟେ, ଏଟା ଗୋଟେ, ଏଟା ଗୋଟେ। 2ଟି ପାଖାପାଖି ଥିବା ସ୍ତମ୍ଭ ମଧ୍ୟରେ ଖାଲି ସ୍ଥାନ ରହିଛି। ଦେଖ ଏଇଟା ଗୋଟେ, ଏଟା ଗୋଟେ, ଏଇ ମଝିରେ ଖାଲି ସ୍ଥାନ ରହିଛି। ବୁଝିହେଲା? ଅଭିନୟ କାର୍ଯ୍ୟରେ 6 ଜଣ ପିଲା ଦାୟିତ୍ୱରେ ଥିବାରୁ ସ୍ତମ୍ଭଟି 6 ସଂଖ୍ୟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଉଚ୍ଚ ହୋଇଛି। ଅଭିନୟ କାର୍ଯ୍ୟରେ କେତେ ଜଣ ଥିଲେ? 6 ଜଣ। ତେଣୁ 6 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଉଚ୍ଚତା ହେଇଛି। ସେହିପରି ବାଜା ବଜାଇବା ପାଇଁ 4 ଜଣ। ବାଜା ବଜାଇବା ପାଇଁ 4 ଜଣ, 4 ଜଣ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଥିବାରୁ ସେହି ସ୍ତମ୍ଭଟି 4 ସଂଖ୍ୟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଉଚ୍ଚତା ହୋଇଛି। ସେହିପରି ମଞ୍ଚ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ପାଇଁ 5 ଜଣ, 5 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଉଚ୍ଚତା ହେଇଛି। ସେହିପରି ପୋଷାକ ପତ୍ର ଯୋଗାଡ଼ କରିବା ପାଇଁ 3 ଜଣ, 3 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଉଚ୍ଚତା ହେଇଛି। ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ରକ୍ଷା ପାଇଁ 2 ଜଣ, ତ 2 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଉଚ୍ଚତା ହେଇଛି। ଏହି ସ୍ତମ୍ଭ ଲେଖରୁ ତୁମେ ଆଉ କଣ ସବୁ ଲେଖ କରୁଛ? ତ ଲେଖିବ ଏଠି ଉତ୍ତର ଲେଖିଦେବ ଏହି ସ୍ତମ୍ଭ ଲେଖରେ ବିଭିନ୍ନ ଦାୟିତ୍ୱ ଦାୟିତ୍ୱରେ ଥିବା କାର୍ଯ୍ୟକୁ ଭୂ ସମାନ୍ତର ଏଠି ଦେଖ ଏଟା ହচ্ছে କାର୍ଯ୍ୟ ଭୂ ସମାନ୍ତର ଅକ୍ଷରେ ଆଉ ଏଟା ହচ্ছে ପିଲା ସଂଖ୍ୟା। ଏଗୁଡାକ କଣ? ପିଲା ସଂଖ୍ୟା କି ନୁହଁ? ଓ ପିଲା ସଂଖ୍ୟାକୁ ଭୂ ଲମ୍ବ ଅକ୍ଷରେ ଦେଖାଯାଇଛି। ବୁଝିହେଲା? ଏହିପରି ଭାବରେ ଲେଖିବ। ତାପରେ ଦେଖିବା କଣ ଅଛି। ତାପରେ ଦେଖ ଖାଦ୍ୟ ବଗିଚା ବିଭାଗର ସଦସ୍ୟମାନେ ବିଦ୍ୟାଳୟ ବଗିଚାରେ କେଉଁ ମାସରେ କେତୋଟି ଫୁଲ ଗଛ ଲଗାଇଥିଲେ ତାହାର ଏକ ତାଲିକା ପ୍ରସ୍ତୁତ କରିଥିଲେ। ସେହି ତାଲିକାକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ସେମାନେ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖ ତିଆରି କଲେ। ଏଟା ହচ্ছে ଫୁଲ ଗଛ ରୋପଣ। ଏଟା ହচ্ছে ଭୂଲମ୍ବ ଅକ୍ଷ ଫୁଲ ଗଛ ସଂଖ୍ୟା।
10ଟି, 20ଟି, 30ଟି, 40, 50। এটা হচ্ছে মাসର নাମ। ଜୁଲାଇ ମାସ, ଅଗଷ୍ଟ ମାସ, ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସ, ଅକ୍ଟୋବର ମାସ, ମାନେ 4ଟି ମାସ। ଲକ୍ଷ୍ୟ କର, ଏହି ସ୍ତମ୍ଭ ଲେଖରେ ମାସ ଗୁଡ଼ିକର ନାମକୁ ଭୂ ସମାନ୍ତର ଅକ୍ଷରେ ସୂଚିତ କରାଯାଇଛି ଓ ଭୂଲମ୍ବ ଅକ୍ଷରେ ଫୁଲ ଗଛର ସଂଖ୍ୟାକୁ ଦେଖାଯାଇଛି। ଗୋଟିଏ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖରେ ଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍ତମ୍ଭର ଓସାର ସମାନ। ଫୁଲ ଗଛର ସଂଖ୍ୟାକୁ ନେଇ ସ୍ତମ୍ଭର ଉଚ୍ଚତା ଅଲଗା ଅଲଗା ହେଉଛି। ସ୍ତମ୍ଭର ଓସାର କେତେ ହେବ ଓ ଦୁଇଟି ପାଖାପାଖି ସ୍ତମ୍ଭ ମଧ୍ୟରେ ଦୂରତା କେତେ ହେବ ତାହା ତୁମ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ। କିନ୍ତୁ ମନେ ରଖିବାକୁ ହେବ ଯେ ଦୁଇଟି ପାଖାପାଖି ଥିବା ସ୍ତମ୍ଭ ମଧ୍ୟରେ ଖାଲି ସ୍ଥାନର ଦୂରତା ସବୁବେଳେ ସମାନ ରହିବ। ବୁଝିପାରିଲ? ଏହି ସ୍ତମ୍ଭ ଲେଖରୁ ତୁମେ ନିମ୍ନ ପ୍ରଶ୍ନ ଗୁଡ଼ିକର ଉତ୍ତର ଲେଖ। ଆଚ୍ଛା, କୁଆରେ ଦେଖ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, କେତୋଟି ମାସରେ ଲଗାଯାଇଥିବା ଫୁଲ ଗଛ ସଂଖ୍ୟା ଦିଆଯାଇଛି। ଏଠି ଦେଖ ମାସ କୋଉଟା ଗୁଡ଼ା ଅଛି, ଜୁଲାଇ ମାସ, ଅଗଷ୍ଟ ମାସ, ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସ, ଅକ୍ଟୋବର ମାସ। ତ ଏଠି ଲେଖିଦବ 4ଟି। କେତୋଟି ମାସ? 4ଟି ମାସ। ବୁଝିହେଲା? ତାପରେ ଖ ନମ୍ବରରେ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, କେଉଁ ମାସରେ କେତୋଟି ଲେଖାଏଁ ଫୁଲ ଗଛ ଲଗାଯାଇଛି। ତ ପିଲେ ଦେଖ, ଜୁଲାଇ ମାସରେ କେତୋଟି? 40ଟି। ତ ଏଠି ଲେଖିଦବ ଜୁଲାଇ ମାସରେ 40ଟି, କମା ବ୍ୟବହାର କରିବ। ଅଗଷ୍ଟ ମାସରେ କେତୋଟି? ଅଧାରେ ଅଛି 20 ଆଉ 30ର ଅଧାରେ ଅଛି, ତେଣୁ 25ଟି ହେବ। ତ ଜୁଲାଇରେ 25ଟି ହେଲା। ତାପରେ କୋଉ ମାସ? ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସରେ 30। ଏଠି ଲେଖିଦବ ସେପ୍ଟେମ୍ବର 25 କେତେ ଥିଲା, 30। ଏଠି ଲେଖିବ 30। ତାପରେ ଅକ୍ଟୋବର ମାସରେ କେତୋଟି? 10ଟି। ଏଠି ଲେଖିବ ଅକ୍ଟୋବରରେ 10ଟି। ଏମିତି ଲେଖିଦବ। ଗ ନମ୍ବରରେ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, କେଉଁ ମାସରେ କେତୋଟି ଫୁଲ ଗଛ ଲାଗିଥିଲା ତାହା ତୁମେ କିପରି ଜାଣିପାରିଲ? କେଉଁ ମାସରେ କେତୋଟି ଫୁଲ ଗଛ ଲାଗିଥିଲା ଆଉ ଆମେ କିପରି ଜାଣିଲେ? ଏଠି ଲେଖିବ, ପ୍ରତ୍ୟେକ ମାସର ସ୍ତମ୍ଭ ଗୁଡ଼ିକର ଉଚ୍ଚତା ଭୂଲମ୍ବ ଅକ୍ଷରେ ଥିବା ଫୁଲ ଗଛର ସଂଖ୍ୟା ସହ ଗାର ମିଶାଇ କେଉଁ ମାସର ଉଚ୍ଚତା କେତେ ଜାଣିପାରୁ କି ନୁହଁ? ଏଠି ଦେଖ, କେଉଁ ମାସର ସ୍ତମ୍ଭ ଗୁଡ଼ିକର, ଏଟା ଗୋଟେ ମାସର ସ୍ତମ୍ଭ, ଉଚ୍ଚତା ଭୂଲମ୍ବରୁ ଉଚ୍ଚତାକୁ ଦେଖିଲେ ଆମେ ଜାଣିପାରୁ, ନାଇଁ କି? ଲେଖିଦବ। ତାପରେ ଘ, କେଉଁ ମାସରେ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ସଂଖ୍ୟକ ଫୁଲ ଗଛ ଲଗାଯାଇଛି? କେଉଁ ମାସରେ ସବୁଠାରୁ ଅଧିକ? 40। କୋଉ ମାସ? ଜୁଲାଇ ମାସ। ଏଠି ଲେଖିଦବ ଜୁଲାଇ ମାସ। ତାପରେ କେଉଁ ମାସରେ ସବୁଠାରୁ କମ ସଂଖ୍ୟକ ଫୁଲ ଗଛ ଲଗାଯାଇଛି? କେଉଁ ମାସରେ? ଅକ୍ଟୋବର ମାସରେ। କେତେ ଲଗାଯାଇଛି? 10। ଏଠି ଲେଖିଦବ ଅକ୍ଟୋବର ମାସରେ। ତାପରେ ଚ, ଉପରୋକ୍ତ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖର ତଥ୍ୟକୁ ନେଇ ଗୋଟିଏ ଚିତ୍ରଲେଖ ପ୍ରସ୍ତୁତ ତିଆରି କର। ଏଇଭଳି ଚିତ୍ରଲେଖଟିଏ ତମେ ତିଆରି କରିବ। ତାପରେ ଦେଖ, ଫୁଲ ଗଛ ରୋପଣ ନାମକ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖକୁ ମଧ୍ୟ ଆଉ ଏକ ଉପାୟରେ ତିଆରି କରାଯାଇପାରିବ। ତାହାକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କର। ଏଇଭଳି ଭାବରେ ତିଆରି କରାଯାଇପାରିବ। କୁଆର ଅଛି, ଉଭୟ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖ ମଧ୍ୟରେ କ'ଣ ଭିନ୍ନତା ଅଛି? ପ୍ରଥମ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖରେ ମାସ ଗୁଡ଼ିକର ନାମକୁ, ଏଟା ଦେଖ, এই ଯୋଉ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖ ଅଛି, ମାସ ଗୁଡ଼ିକର ନାମକୁ ଭୂ ସମାନ୍ତର ଅକ୍ଷରେ ଫୁଲ ଗଛ ସଂଖ୍ୟାକୁ ଭୂଲମ୍ବ ଅକ୍ଷରେ ଲେଖାଯାଇଛି, ନାଇଁ କି? ଆଉ ଏଇ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖରେ ଦେଖ, କିନ୍ତୁ ଦୁଇ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖରେ ଫୁଲ ଗଛ, ଏଟା ଅଛି ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖ, ତ ଫୁଲ ଗଛ ସଂଖ୍ୟାକୁ ଭୂ ସମାନ୍ତର ଅକ୍ଷରେ ଓ ମାସ ଗୁଡ଼ିକର ନାମକୁ ଭୂ ଲମ୍ବ ଅକ୍ଷରେ ଲେଖାଯାଇଛି। ବୁଝିହେଲା? ଏମିତି ଲେଖିଦବ। ଖରେ ଅଛି, ଉଭୟ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖରୁ ସମାନ ତଥ୍ୟ ମିଳୁଛି କି? ସମାନ ତଥ୍ୟ ମିଳୁଛି, ତେଣୁ ଏଠି ହଁ ଲେଖିଦବ। କେଉଁ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖଟି ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ତୁମ ପାଇଁ ସୁବିଧାଜନକ? କାହିଁକି? ମୋ ପାଇଁ ଦେଖ ପ୍ରଥମଟି, ତମ ପାଇଁ ମଧ୍ୟ ପ୍ରଥମଟି ସୁବିଧାଜନକ। କାହିଁକି ନା, କାରଣ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ଭୂଲମ୍ବ ଅକ୍ଷରେ ଦର୍ଶାଇବା ସହଜ ହୋଇଥାଏ। ବୁଝିହେଲା?
तापर देख तुमर पांच जन सांगंकर केतोटी लेखाए शार्ट बा फ्रॉक अछि बुझ फ्रॉक बा शार्ट संख्या को स्तंभ लेखरे प्रकाश कर एही भली भाबरे करिवो फ्रॉक बा शार्ट संख्या स्तंभ लेखरे थिबो एडा अछि फ्रॉक बा शार्ट संख्या एडा नाम थिबो जेमति राकेश लक्ष्मी प्रिया आसिफ रेशमा विजय एडा अछि पिलांको नाम एडा देखो राकेश रो केतोटी 4टी लक्ष्मी प्रिया रो 5टी ऑफ आसिफ रो 3टी रेशमा रो 4टी विजय रो 6टी बुझियला तो पिला माने एतिके रे सइला पिला माने चैनल को न आसी चैनल को सब्सक्राइब करिवो वीडियो को शेयर करिवो थैंक्स फॉर वाचिंग